प्रिय भक्तगण आज हूँ पवित्र गुरुवार ता सहित गुरु पूर्णिमा पर पवित्र संजोग आज दिन माँ लक्ष्मी सबुठारु प्रिय दिन। एपरी मान्यता जे पूर्णिमा दिन रात्रे माँ लक्ष्मी उल्लुक वाहन उपर बसी ए धरा पृष्ठ भ्रमण करती भक्तर प्रत्येक अभीष्ट मनोकामना को खूब शीघ्र पूर्ण करथांती। प्रिय भक्तगण शास्त्र अनुसार पूर्णिमा दिन जो भी भक्त सच्चा मन में माँ लक्ष्मी को क्षीर भोग अर्पण करे बा माँ लक्ष्मी आराधना करे तेबे अन्य दिन तुलन में माँ लक्ष्मी से भक्त उपर खूब शीघ्र प्रश्न हो जाती भक्त को मनोवांछित धन संपदा प्रसन्न चित्तर प्रदान करते। तेणु प्रिय भक्तगण आज पर पवित्र दिन में आम आपण मानक माँ लक्ष्मी जो शक्तिशाली और चमत्कारी मंत्र विषय कहवाई जाऊँ से मंत्र माँ लक्ष्मी सहित तांकर प्रिय वाहन उल्लुक समर्पित। आदि आपण ए मंत्र को केवल 108 बार जप कर दियंती किंबा केवल श्रवण मात्र कर दियंती तेबे आपण विश्वास करंतु आज ठारू ही आपणक जीवन में धन संपदार केबे भी कमी हेबनी काहेकि ना लक्ष्मी वाहन उल्लुक माँ लक्ष्मी को आपण निकट को नहीं आसबे आपन को जेते भी धन संपदा आवश्यक से सब प्रदान करेंगे। तेणु प्रिय भक्तगण जदि आपण जीवन में थिबा दरिद्रता को दूर करी माँ लक्ष्मी कृपार धनवान बनवाई चाहती किंबा आपण अत्यधिक ऋण करजे बुड़ी गले तेबे आज परी पवित्र दिन में आपण ए मंत्र को 108 बार पर्यंत निश्चय जप करंतु। आ जदि ए मंत्र को जप करबा आपण पाखरे संभव न हुए ताला आपण केवल निज मोबाइल को चलाई संपूर्ण श्रद्धार सह ए मंत्र को 108 बार पर्यंत शुणी नियंतु। मन रखंतु जे मंत्र को आपण जेते बेले भी जप करिवे बा श्रवण करिवे मंत्र को जप बा श्रवण कर सारिया पर प्रार्थना पूर्वक माँ लक्ष्मी को आपण निज समस्या विषय जणातु आ से समस्या को दूर करने पाई माँ को आपण निश्चय प्रार्थना करंतु। तेबे प्रिय भक्तगण आसंतु आपणक समय को टिके भी नष्ट न करी माँ लक्ष्मी और तांको वाहन उल्लुकर एही शक्तिशाली और चमत्कारी मंत्रटी को संपूर्ण श्रद्धार सहित शुणी नेबा। किंतु ता पूर्व जदि आपण एपर्यंत ए भिडियोटी को गोटे लाइक टे करनांती तेबे जल्दी ए भिडियोटी को गोटे लाइक करे सहित कमेंट रे आपण जय माँ लक्ष्मी निश्चय लिखि दियंतु जहा द्वारा माँ लक्ष्मी कृपा आपणक ऊपर सदा सर्वदा पाई रहिबो। तेबे प्रिय भक्तगण मंत्रटी होची ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः।
ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే శ్రీ మహాలక్ష్మే నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం కమలవాసిన్యే ఉల్లుకవాహిన్యే
श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये
श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्री महालक्ष्मे नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये
उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये उल्लुकवाहिन्ये श्रीमहालक्ष्म्ये नमः।